ਆਹੋ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਫਸੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੈ ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਕਿਸਾਨ ਭਰਾਵੋ ਭੈਣੋ ਨੌਜਵਾਨੋ ਅਤੇ ਮਜ਼ਦੂਰ ਸਾਥੀਓ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਅੱਜ ਹੋਲੀ ਦਾ ਤਿਉਹਾਰ ਹੈ ਤੁਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਪੜ੍ਹਿਆ ਕਿ ਸੰਯੁਕਤ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚੇ ਵੱਲੋਂ ਹੋਲੀ ਨੂੰ ਰੰਗਾਂ ਨਾਲ ਮਨਾਉਣ ਦਾ ਸੱਦਾ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਬਲਕਿ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਇਹ ਲੜਾਈ ਚੱਲਦੀ ਹੈ ਪਿਛਲੇ 6 ਮਹੀਨਿਆਂ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਥਾਂ ਥਾਂ ਅੱਗ ਦੀ ਭੇਟ ਕਰਨਾ ਹੈ ਉਹਦਾ ਸੁਨੇਹਾ ਸਪਸ਼ਟ ਦੇਣਾ ਹੈ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹ ਕਾਨੂੰਨ ਮੰਨਣ ਲਈ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾਏ ਸਾਨੂੰ ਪੁੱਛ ਕੇ ਨਹੀਂ ਬਣਾਏ ਸਾਡੇ ਉੱਪਰ ਥੋਸੇ ਗਏ ਇਸ ਲਈ ਹੋਲੀ ਦਾ ਤਿਉਹਾਰ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਦੇ ਸੱਦੇ 'ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਨਾਇਆ ਜਾਣਾ ਹੈ ਅਗਲੀ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ 26 ਮਾਰਚ ਨੂੰ ਭਾਰਤ ਬੰਦ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਮੀਡੀਆ 'ਚ ਅਖਬਾਰਾਂ 'ਚ ਪੜ੍ਹਿਆ ਕਿ ਦੇਸ਼ ਦਾ ਐਸਾ ਕੋਈ ਕੋਨਾ ਨਹੀਂ ਜਿੱਥੇ ਭਾਰਤ ਬੰਦ ਨੇ ਦਸਤਕ ਨਾ ਦਿੱਤੀ ਹੋਵੇ 14 ਸੂਬਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਭਾਵੇਂ ਜਿੱਥੇ ਬੀਜੇਪੀ ਦੀਆਂ ਸਰਕਾਰਾਂ ਵੀ ਨੇ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਅਤੇ ਗੁਜਰਾਤ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਬੰਦ ਦਾ ਅਸਰ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਔਰ ਉਹ ਸੂਬੇ ਜਿੱਥੇ ਚੋਣਾਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਸੂਬਿਆਂ ਨੂੰ ਛੋਟ ਦਿੱਤੀ ਹੋਈ ਸੀ ਜੇਕਰ ਛੋਟ ਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਪੱਛਮੀ ਬੰਗਾਲ ਵਰਗੇ ਸੂਬੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬੰਦ ਦਾ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾ ਸਕਦੇ ਉੱਥੇ ਕੀ ਹੋਣਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਪਹਿਲਾ ਗੇੜ ਇਲੈਕਸ਼ਨ ਦਾ ਕੱਲ੍ਹ ਹੋਇਆ ਅਖਬਾਰਾਂ 'ਚ ਪੜ੍ਹਿਆ ਤੁਸੀਂ ਟੈਲੀਵਿਜ਼ਨ 'ਤੇ ਦੇਖਿਆ ਕਿ ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਵਰਕਰ ਬੂਥਾਂ ਤੋਂ ਭੱਜ ਗਏ ਬੂਥ ਹੀ ਖਾਲੀ ਹੋ ਗਏ ਸੰਯੁਕਤ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚੇ ਦੇ ਆਗੂ ਜਿਹੜੇ ਨੇ ਦੌਰਾ ਕੀਤਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਸੁਨੇਹਾ ਦੇਣ ਦੇ ਲਈ ਕਿ ਬੀਜੇਪੀ ਨੂੰ ਵੋਟ ਨਹੀਂ ਪਾਉਣੀ ਬੀਜੇਪੀ ਨੂੰ ਹਰਾਉਣਾ ਕਿਉਂਕਿ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੀ ਬਰਬਾਦੀ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਬੀਜੇਪੀ ਲੈ ਕੇ ਆਈ ਹੈ ਇਹ ਸੁਨੇਹਾ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਉਹ ਸੁਨੇਹੇ ਦਾ ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਅਸਰ ਹੋਇਆ ਕਿ ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਬੜੀਆਂ ਥਾਵਾਂ 'ਤੇ ਬੂਥ ਖਾਲੀ ਰਹੇ ਉਹ ਬੀਜੇਪੀ ਜਿਹੜੀ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾ ਰਹੀ ਸੀ ਕਿ ਸ਼ਾਇਦ ਪੱਛਮੀ ਬੰਗਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਸਰਕਾਰ ਬਣਾਉਣ 'ਚ ਸਫਲ ਹੋ ਜਾਣਗੇ ਕਿਉਂਕਿ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ 19 ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਸੀਟਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਿੱਛੇ ਜਿੱਤ ਲਈਆਂ ਸਨ ਉਹ ਰਿਜ਼ਲਟ ਦਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਜਿਹੜਾ 2 ਮਹੀਨੇ ਆਉਣਾ ਆਪਣੇ ਆਪ ਹੀ ਲਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਇਹ ਬੀਜੇਪੀ ਨੂੰ ਵੀ ਕੰਧਾਂ 'ਤੇ ਲਿਖਿਆ ਪੜ੍ਹ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇਸ ਗੱਲ ਨੇ ਇੱਕ ਗੱਲ ਸਪਸ਼ਟ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ 3 ਗੱਲਾਂ ਸਪਸ਼ਟ ਕੀਤੀਆਂ 26 ਮਾਰਚ ਨੇ ਇੱਕ ਗੱਲ ਤਾਂ ਇਹ ਸਪਸ਼ਟ ਹੋ ਗਈ ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਮੁੱਦੇ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੇ ਕਾਨੂੰਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਲੜਾਈ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਪ੍ਰਮੁੱਖ ਏਜੰਡਾ ਬਣ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਅੱਜ ਤੱਕ ਜਿੰਨੇ ਵੀ ਭਾਰਤ ਬੰਦ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਰਾਜਨੀਤਿਕ ਏਜੰਡੇ ਸਨ ਰਾਜਨੀਤਿਕ ਪਾਰਟੀਆਂ ਨੇ ਕੀਤੇ ਪਰ ਇਹ ਪਹਿਲਾ ਭਾਰਤ ਬੰਦ ਹੈ ਜੋ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ ਕੀਤਾ ਨਰੋਲ ਕਿਸਾਨੀ ਏਜੰਡਿਆਂ ਦੇ ਉੱਪਰ ਕੀਤਾ ਸੋ ਅਸੀਂ ਸਫਲ ਹੋਏ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਕਿਸਾਨੀ ਮੁੱਦਿਆਂ ਨੂੰ ਪ੍ਰਮੁੱਖ ਏਜੰਡੇ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਇੱਕ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਔਰ ਪ੍ਰਮੁੱਖ ਏਜੰਡੇ ਤੌਰ 'ਤੇ ਉਭਾਰਨ ਦੇ ਲਈ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦੀ ਪਹਿਲੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਹੈ ਦੂਜੀ ਪ੍ਰਾਪਤੀ 26 ਮਾਰਚ ਦੀ ਇਹ ਹੈ ਕਿ ਉਹ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਅਤੇ ਉਹਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਮੋਦੀ ਅਜੇ ਵੀ ਥੱਕਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿ ਮੋਰਚਾ ਪੰਜਾਬ ਅਤੇ ਹਰਿਆਣੇ ਦਾ ਮੋਰਚਾ ਹੈ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਹਰਿਆਣੇ 'ਚ ਆ ਗਿਆ ਮੰਨਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਵੀ ਹਰਿਆਣੇ ਦਾ ਵੀ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਰਾਜਸਥਾਨ ਆਏ ਯੂਪੀ ਵੀ ਚਲੇ ਗਏ ਪਰ ਕਹਿੰਦਾ ਅਜੇ ਵੀ ਦੇਸ਼ ਦਾ ਮੋਰਚਾ ਨਹੀਂ ਪਰ 26 ਮਾਰਚ ਦੇ ਭਾਰਤ ਬੰਦ ਨੇ ਜਿੱਥੇ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਜਿਹੜੇ ਭਾਰੀ ਸੂਬੇ ਨੇ ਹਿੰਦੀ ਹਾਟਲੈਂਡ ਹੈ ਦੇਸ਼ ਦਾ ਉੱਥੇ ਬੰਦ ਦੀ ਦਸਤਕ ਹੋਈ ਬੰਦ ਦਾ ਅਸਰ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਤਾਂ ਇਹਨੇ ਇਹ ਗੱਲ ਸਾਬਤ ਕੀਤੀ ਕਿ ਮੋਰਚਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਪੰਜਾਬ ਅਤੇ ਹਰਿਆਣੇ ਦਾ ਨਹੀਂ ਅੱਜ ਇਹ ਦੇਸ਼ ਦਾ ਮੋਰਚਾ ਹੈ ਸਾਰੇ ਦਾ ਅੱਜ ਦੇਸ਼ ਦੇ ਸਾਰੇ ਲੋਕ ਕਿਸਾਨ ਹੋਣ ਮਜ਼ਦੂਰ ਹੋਣ ਮੁਲਾਜ਼ਮ ਹੋਣ ਕਿਸੇ ਵੀ ਵਰਗ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਹੋਣ ਅੱਜ ਉਹ ਖੇਤੀ ਮੁੱਦਿਆਂ ਦੇ ਪ੍ਰਿਕ ਨੇ ਔਰ ਖੇਤੀ ਮੁੱਦਿਆਂ ਦੇ ਉੱਪਰ ਲੜਾਈ ਲੜਨ ਦੇ ਲਈ ਮੁਰਲੀਆਂ ਕਤਾਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ ਇਸੇ ਲਈ ਆਪਾਂ ਇਸ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਹ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਨਹੀਂ ਇਹ ਇੱਕ ਪਬਲਿਕ ਮੂਵਮੈਂਟ ਜਨ ਅੰਦੋਲਨ ਹੈ ਜਨ ਅੰਦੋਲਨ ਤਾਂ ਹੀ ਬਣਦਾ ਜੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਸਮਾਜ ਦਾ ਹਰ ਇੱਕ ਵਰਗ ਹੈ ਜਿਹੜਾ ਸਿੱਧੇ ਔਰ ਅਸਿੱਧੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੇ ਉੱਪਰ ਨਿਰਭਰ ਹੈ ਖੇਤੀਬਾੜੀ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਹੈ ਉਹ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਖੁੱਲ੍ਹ ਕੇ ਸ਼ਮੂਲੀਅਤ ਕਰੇ ਜੋ ਭਾਰਤ ਬੰਦ ਨੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਭਾਰਤ ਬੰਦ ਦੇ ਮੌਕੇ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲੀ ਤੀਸਰੀ ਗੱਲ ਇਹ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਕਿ MSP ਸਰਕਾਰੀ ਸਮਰਥਨ ਮੁੱਲ ਅਤੇ ਸਾਡੀਆਂ ਜਿਣਸਾਂ ਦੀ ਖਰੀਦ
ਜਿਨ੍ਹਾਂ ਬਾਰੇ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾਏ ਕਿਉਂਕਿ ਮੇਨ ਹਮਲਾ ਉਹ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਨੀਤੀ ਔਰ ਐਮਐਸਪੀ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰਨ ਦਾ ਭਾਵੇਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਵੀ ਗੱਲਾਂ ਬਹੁਤ ਨੇ ਪਰ ਕੁੱਲ ਮਿਲਾ ਕੇ ਜਦੋਂ ਸਾਰਾਂਸ਼ ਦੇਖੀਏ ਤਾਂ ਸਾਰਾਂਸ਼ ਇਹੀ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀ ਗ੍ਰੀਨ ਰੈਵੋਲਿਊਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਅਦ 1967 ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੰਡੀਆਂ ਬਣੀਆਂ ਐਮਐਸਪੀ ਤੈਅ ਹੋਈ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਹੋਈ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣਾ ਔਰ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਐਮਐਸਪੀ ਲਾਗੂ ਸੀ ਕਿਸਾਨਾਂ 'ਚ ਖੁਸ਼ਹਾਲੀ ਵੀ ਆਈ ਪਰ ਸਾਰਾ ਦੇਸ਼ ਤਾਂ ਐਮਐਸਪੀ ਔਰ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਤੋਂ ਖਾਲੀ ਹੈ ਕਿਸੇ ਵੀ ਸੂਬੇ ਦੇ ਵਿੱਚ ਚਲੇ ਜਾਓ ਇਹ 3-4 ਸੂਬੇ ਛੱਡ ਕੇ ਕਿਤੇ ਸਮਰਥਨ ਮੁੱਲ ਨਹੀਂ ਕਿਤੇ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਨਹੀਂ ਨਾ ਕਿਤੇ ਸਰਕਾਰੀ ਮੰਡੀਆਂ ਨੇ ਇਸ ਲਈ ਦੇਸ਼ ਦਾ ਸਾਰੇ ਸੂਬਿਆਂ ਦਾ ਕਿਸਾਨ ਭਾਵੇਂ ਉਹ ਕਣਕ ਝੋਨਾ ਦਾ ਪੈਦਾ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਉੱਥੇ ਹੋਰ ਜਿਣਸਾਂ ਪੈਦਾ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਅੱਜ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਮੰਗ ਹੈ ਜਿਹੜੀ ਖੇਤੀ ਕਾਨੂੰਨਾਂ ਨੂੰ ਰੱਦ ਕਰਾਉਣੀ ਤਾਂ ਹੈ ਹੀ ਹੈ ਪਰ ਐਮਐਸਪੀ ਔਰ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਜਿਹੜੀ ਮੰਗ ਹੈ ਇਹ ਨੰਬਰ 1 ਤੇ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਉੱਭਰੀ ਹੈ ਤਾਂ ਹੀ ਸਾਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਭਾਰਤ ਬੰਦ ਨੂੰ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਸਮਰਥਨ ਮਿਲਿਆ ਤੁਸੀਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਕਰੋ ਕਿ ਐਮਐਸਪੀ ਜਦੋਂ ਐਲਾਨ ਕਰਦੀ ਹੈ ਸਰਕਾਰ ਅਸੀਂ ਤਾਂ ਐਲਾਨ ਕਰਦੇ ਨਹੀਂ ਸਰਕਾਰ ਦਾ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਖੇਤੀਬਾੜੀ ਪ੍ਰਾਈਸ ਕਮਿਸ਼ਨ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਪਰ ਉਹ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਹੋਇਆ ਵੀ ਸਾਡੇ ਲਾਗਤ ਖਰਚਿਆਂ ਨੂੰ ਠੀਕ ਮਿੱਥਦਾ ਨਹੀਂ ਡਾਕਟਰ ਸਵਾਮੀਨਾਥਨ ਨੇ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਕਮਿਸ਼ਨ ਸੀ ਸਰਕਾਰ ਦਾ ਉਸ ਨੇ ਸਾਡੀਆਂ ਲਾਗਤ ਕੀਮਤਾਂ ਨੂੰ ਮਿੱਥਣ ਦਾ ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਫਾਰਮੂਲਾ ਦਿੱਤਾ C2+50% ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਸਾਰੀ ਲਾਗਤ ਭਾਵੇਂ ਉਹ ਜ਼ਮੀਨ ਉਹਦੀ ਆਪਣੀ ਹੈ ਉਹ ਜ਼ਮੀਨ ਦਾ ਠੇਕਾ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਉਸਦੇ ਉੱਪਰ ਪੈਸਾ ਲੱਗਦਾ ਉਸ ਪੈਸੇ ਦਾ ਵਿਆਜ ਹੋਵੇ ਫੈਮਿਲੀ ਦੀ ਸਾਰੀ ਲੇਬਰ ਹੋਵੇ ਇਹ ਸਾਰੇ ਖਰਚੇ ਜਦੋਂ ਵੀ ਸ਼ਾਮਿਲ ਕਰੋਗੇ ਤਾਂ ਲਾਗਤ ਕੀਮਤ ਬਹੁਤ ਉੱਚੀ ਬਣਦੀ ਹੈ ਸਾਡੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਜੀਰੀ ਸੀ ਪਿੱਛੇ ਉਹਦੀ 1888 ਰੁਪਏ ਲਾਗਤ ਕੀਮਤ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਜੋ ਪ੍ਰਾਈਸ ਤੈਅ ਕੀਤੀ ਪਰ ਖੇਤੀਬਾੜੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਅਨੁਸਾਰ ਜਿਹੜੀ ਲਾਗਤ ਕੀਮਤ ਹੈ ਪਰ ਕੁਇੰਟਲ ਝੋਨਾ ਹੋਵੇ ਕਣਕ ਹੋਵੇ ਉਹ 2500 ਰੁਪਏ ਕੁਇੰਟਲ ਹੈ ਜੇ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਕਿਸਾਨ ਨੂੰ 500-600 ਰੁਪਏ ਕੁਇੰਟਲ ਉਸਦੀ ਲਾਗਤ ਕੀਮਤ ਤੋਂ ਵੀ ਥੱਲੇ ਦੇਣਾ ਤਾਂ ਕਿਸਾਨ ਨੇ ਤਾਂ ਮਰ ਜਾਣਾ ਇਹ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਜਿੱਥੇ ਐਮਐਸਪੀ ਹੈ ਜਾਂ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਹੈ ਜਿੱਥੇ ਐਮਐਸਪੀ ਦੇ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਨਹੀਂ ਬਿਹਾਰ ਦੀਆਂ ਉਦਾਹਰਣਾਂ ਸਾਡੇ ਬੁਲਾਰੇ ਨੇ ਬੜੀ ਵਾਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੱਤੀਆਂ ਬੋਲਦੇ ਹੋਏ ਇੱਕ ਬਿਹਾਰ ਨਹੀਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਸਾਰੇ ਸੂਬੇ ਜਿੱਥੇ ਨਾ ਸਰਕਾਰੀ ਮੰਡੀ ਹੈ ਨਾ ਐਮਐਸਪੀ ਹੈ ਨਾ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਹੈ ਉਹਨਾਂ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਗਰੀਬ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਤੱਕ ਕਿੰਨਾ ਘਾਟਾ ਪੈ ਗਿਆ ਹੋਣਾ ਇਹ ਅੰਦਾਜ਼ੇ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੈ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦਾ ਇੱਕ ਮੈਗਜ਼ੀਨ ਹੈ ਫਰੰਟ ਲਾਈਨ ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਉਹਨੂੰ ਪੜ੍ਹ ਰਿਹਾ ਸੀ ਉਹਨਾਂ ਹੈਡਿੰਗ ਲਿਖਿਆ ਨੈਗੇਟਿਵ ਸਪੋਰਟ ਟੂ ਫਾਰਮਰ ਨੈਗੇਟਿਵ ਸਪੋਰਟ ਦਾ ਮਾਇਨਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਐਮਐਸਪੀ ਤੋਂ ਘੱਟ ਜਿੰਨੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਫਸਲ ਖਰੀਦੀ ਗਈ ਪਿਛਲੇ ਬਹੁਤ ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ 400 ਰੁਪਏ ਕੁਇੰਟਲ 500 ਰੁਪਏ ਕੁਇੰਟਲ ਐਮਐਸਪੀ ਤੋਂ ਘੱਟ ਕਿੰਨੇ ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਉਹਨਾਂ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਘਾਟਾ ਪਿਆ ਹੋਣਾ ਔਰ ਪੈਂਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਇਸ ਦੀ ਭਰਪਾਈ ਕੌਣ ਕਰੇਗਾ ਇਸ ਲਈ ਪਿਆਰੇ ਸਾਥੀਓ ਇਹ ਲੜਾਈ ਬਹੁਤ ਹੱਕੀ ਹੈ ਸਭ ਤੋਂ ਪ੍ਰਮੁੱਖ ਜਿਹੜਾ ਮੁੱਦਾ ਹੈ ਉਹ ਐਮਐਸਪੀ ਦੇ ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਸਰਕਾਰ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹਨਾਂ ਆਦੇਸ਼ਾਂ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕਰਦੀ ਹੋਈ ਸਾਮਰਾਜੀ ਵਿਸ਼ਵੀਕਰਨ ਦੀ ਨੀਤੀ ਹੈ ਵਿਸ਼ਵ ਵਪਾਰ ਜਥੇਬੰਦੀ ਜਿਹੜੀ ਸਾਮਰਾਜੀ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਗਲਬੇ ਵਾਲੀ ਜਥੇਬੰਦੀ ਹੈ ਜਿਹਨੇ 1995 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਆਪਣੀਆਂ ਹਦਾਇਤਾਂ ਜਾਰੀ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਕਿ ਜਿਹੜੇ ਦੇਸ਼ ਉਹਦੇ ਮੈਂਬਰ ਨੇ ਉਹ ਅੱਜ ਲਾਗੂ ਕਰੋ ਭਾਵੇਂ ਕੱਲ੍ਹ ਲਾਗੂ ਕਰੋ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੀਆਂ ਸਬਸਿਡੀਆਂ ਜੋ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੇ ਉੱਪਰ ਉਪਲਬਧ ਨੇ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਖਤਮ ਕਰੋ ਨੰਬਰ 2 ਜੋ ਸਰਕਾਰੀ ਸਮਰਥਨ ਮੁੱਲ ਹੈ ਉਹਨੂੰ ਖਤਮ ਕਰੋ ਨੰਬਰ 3 ਸਰਕਾਰੀ ਖਰੀਦ ਖਤਮ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਸੰਸਾਰ ਔਰ ਦੇਸ਼ ਇੱਕ ਖੁੱਲ੍ਹੀ ਮੰਡੀ ਬਣੇ ਔਰ ਕਿਸਾਨ ਖੁੱਲ੍ਹੀ ਮੰਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰਨ ਤੁਸੀਂ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਗਿਆਨ ਆਪਾਂ ਨੂੰ ਹੋਇਆ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਵੀ ਲਾਓ ਕਿ ਸਾਡੇ ਵਰਗੇ ਗਰੀਬ ਦੇਸ਼ ਜਿਹੜੇ ਸੰਸਾਰ ਦੇ ਦੇਸ਼ਾਂ 'ਚ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਨੰਬਰ ਦੇ ਉੱਪਰ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਵੀ ਸਾਡਾ ਆਮ ਵਿਕਾਸ ਵੀ ਕਾਰਖਾਨੇ ਵੀ ਬਹੁਤ ਉਹਨਾਂ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਪਿੱਛੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਬਹੁਤ ਪ੍ਰਫੁੱਲਤ ਹੈ ਉੱਥੇ ਮਸ਼ੀਨੀਕਰਨ ਵੀ ਬਹੁਤ ਹੈ ਜੇ ਉਹਨਾਂ ਕਿਸਾਨਾਂ ਨਾਲ ਸਾਡਾ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰੋ ਤਾਂ ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਮਾੜੀ ਗੱਲ ਹੈ ਜੋ ਸਰਕਾਰ ਕਰਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਸੈਕਟਰ ਜਿਹੜਾ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਕਿਸਾਨ ਅਮੀਰ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰੇ ਇਹ ਸੰਭਵ ਨਹੀਂ ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਜਿਹੜੇ ਅਮੀਰ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਕਿਸਾਨ ਨੇ ਉਹ ਵਿਸ਼ਵ ਵਪਾਰ ਜਥੇਬੰਦੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਭਾਰੀ ਸਬਸਿਡੀਆਂ ਦੇ ਰਹੀ ਹੈ 3 ਬਾਕਸ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖੇ ਉਹਨੇ ਗ੍ਰੀਨ ਬਾਕਸ ਇੱਕ ਯੈਲੋ ਬਾਕਸ ਇੱਕ ਦੂਜਾ ਬਾਕਸ ਹੈ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਕੰਟਰੀ ਨੇ ਉਹ ਯੈਲੋ ਬਾਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ ਉਹਦਾ ਮਾਇਨਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਸਾਨੂੰ ਸਬਸਿਡੀਆਂ ਮਿਲਣਗੀਆਂ ਨਹੀਂ
जिहड़े अमीर देश ने वह ग्रीन बॉक्स दे विच ने, उत्थे भारी सबसिडियां ने, अमरीका दे विच, कनेडा दे विच, सारे यूरप दे विच, जे बहुत वड्डा घाटा भी खेतीबाड़ी नूं पै जाए, वह फसलों ना भी बीजन, खड़िया फसलों भी बाह देन, तां जिन्नी जिनस पैदा हुंदी है और मंडी च बेच के उहदे पैसे बनते हैं, उस तो किते ज़्यादा पर कुंटल सबसिडी उन्हां किसानों नूं मिलती है। यह विश्व व्यापार जथेबंदी ने तय किया है। सो मेरी कहण तो मुराद है कि अमीर देशों के गलबे वाली जथेबंदी है, वह कानून भी ऐसे पास किए ने जिहड़े अमीर देशों तो रहता दिंदे ने किसानों, पर गरीब देशों के किसानों के खिलाफ ने। साडी सबसिडी जिहड़ी थोड़ी बहुत भी थानू मिलती है, भावें वह बिजली पर मिलती होवे, कीड़ेमार दवाइया पर मिलती होवे, खादा पर मिलती होवे, वह सारी कहिंदे बंद कर दिओ। उहनू कहिंदे डायरैक्ट बेनीफिट ट्रांसफर, उन्होंने खात्यां च सीधी पाओ। तुसी गैस सिलेंडरां की गल करो, जिहड़े दे उपर सबसिडी बंद की तां किन्नी खात्यां च पई सी। जे अज खादा दे उपर सारी सबसिडी बंद हो जाए, जिहड़ा डीएपी का थैला 1200 रुपए नूं मिलदा है, मैं कहना 2500-3000 तक मिलेगा जे सारी सबसिडी खत्म हो जाए। पर सरकार कहिंदी है कि तुसी मार्केट चो पहला खरीद लो ते बाद दे विच सबसिडी तुहाडे अकाउंट च पावांगे। एक बारी किसान जिहड़ा पहला ही आर्थिक मंदवाड़े का मारिया होया, उहदे कोल कोई पैसा नहीं, तां उह सारियां चीज़ां इह सबसिडियां जे छड दईए, उह नगद बाजार चो किवें खरीदूगा, किस तरह पैसा आएगा, और इह की गरंटी आ बाद दे विच कि सरकार दे खाते च पैसे पा देगी। इसे लिए इसका विरोध करते हैं। यह खेती कानूनों का पिछोकड़ ही है कि वह पॉलिसी नूं साम्राज्य विश्वीकरण की, साडे देश च आर्थिक सुधार जिहड़े 1991 च आए, और विश्व व्यापार जथेबंदी जिहड़ी 1995 च बनी, उहदियां खतरनाक हदायतां उन्हां नूं लागू करन दी इह खेती कानून ने, जिहड़ा बहुत वड्डा हमला है सारे खेतीबाड़ी प्रबंध नूं, सारी खेतीबाड़ी नूं। मुट्ठी पर जिहड़े कारपोरेट घराणे ने, अदानी ते अंबानी, उन्हां दे कोल वेच देण दा, उन्हां कोल गहिणे पा देण दा, इह बहुत वड्डी लड़ाई तां ही पंजाब तों शुरू होई सारे देश दे विच बणी है। अज जमीना की खेती की राखी की लड़ाई है। जे जमीना और खेती ना रहे तो मैं कहना देश का अर्थचारा ही डुब जाएगा। करोना महामारी के अंदर सारे जोड़े आर्थिक खेत्र ने या अलग अलग जोड़े खेत्र ने आर्थिकता के, वह सारे ही डुब गए। साढ़े देश का कुल घरेलू उत्पादन 24% थले चला गया। यह किसानों की मेहनत सी साड़ी, जेडे ना करोना तो डरे, ना किसी माड़े मौसम तो डरे, वह अपने खेतों काम किया जाके, जिन्होंने जोड़ा उत्पादन है खेतीबाड़ी का 4% तक लैके गए, वाधा किया, बाकी सारे घट गए। इसलिए जे ऐसा खेत्र है, जे असी अन्नदाता हैं, सारे देश नूं अन्न भी देना है, सारे देश नूं रुजगार भी देना है, क्योंकि सरकार तो रुजगार खो रही है। एक एक करके सरकारी अदारे बंद ने, बेरोजगारी फैली हुई है। करोना ने भी कल्ले च 10 करोड़ लोग बेरोजगार होए। इको खेतीबाड़ी है जिहड़ी बहुत वड्डा रुजगार का साधन है। सरकार नौकरी ना भी दे, तुसीं 5-7 किलों के उपर अपनी खेती करते हुए उहदे उपर ही सारा परिवार लग जाता है। वह एक मेन रुजगार का साधन है साडे देश के अंदर। जे उहनूं भी बर्बाद करना है तो बहुत वड्डी बेरोजगारी भयानक जिहड़ी देश दे विच पहले है, तो एड्डी वड्डी जिहड़ी फौज है 70%, इहनूं कित्थे रुजगार मुहैया होएगा? यह सरकार को इसका भी कोई जवाब नहीं। इस लई जिहड़ी सरकार है वह इस अहम खेत्र नूं, इस जमीन नूं, धरती नूं जिहड़ी सोना जमदी है, जिहदे अंदर पता नहीं किन्ने महंगे खनिज पदार्थ ने, सोना भी इहदे विचों निकलदा है, लोहा भी इहदे विच है, होर खनिज पदार्थ महंगे तों महंगे सारे जमीन दे अंदर ने, तां ही तां कारपोरेट सैक्टर है जिहड़ा वह भारी मुनाफे कमाण लई जमीन दे उपर मुख तौर ते कब्जा करना चाहुंदा है। देश दा अमरीका दा सब तों वड्डा जिहड़ा आईटी सैक्टर दा आइकन है बिल गेट्स, उन्हें वैसे तो इन्ना 2.5 लाख एकड़ जमीन पहले ही खरीद ली, और होर देशों भी खरीदी जा रहा है। ये साडे देश के कारपोरेट घराने भी कहें भी जमीना जल्दी हथियाओ चाहे खरीदो, क्योंकि आने वाले 15-20 सालों के अंदर जमीना रहनिया नहीं, अनाज की तो थोड़ा होनी है तो पक्की गल है, चाहे तो उन्होंने पर घर बन जाने ने, चाहे फैक्ट्रिया लग जानिया ने, चाहे बहुत बहुत जो हाईवे जोड़े सरकार कढ़ रही है रोजाना किसानों को धक्के उजाड़ के, ना उन्हों का मुड़ बसिब है, ना उन्होंने ठीक मुआवजा है, ना उन्होंने कोई नौकरी है। कहिंदे जी वड्डा हाईवे एक्सप्रेस से कढ़ना है, वड्डी लाइन कढ़नी है, उन्हों का फायदा किसनों है? उन्हों का फायदा वड्डे कारखानेदार, वड्डा कारपोरेट सैक्टर, जिन्होंने
बड़े थोड़े समय के ढो ढुआई करनी है और अपनी पैदावार नू देश दे एक कोने चो कुछ घंटे दे भी देश दे दूजे कोने च पहुंचा देना है। भारी मुनाफे कमाण दे लई इह उहनां नू फायदा है पर उजाड़ा साडा है। साडियां जमीनां कटणियां है, उजाड़ा साडा होणा है। फिर इह जमीनां कटणगियां तां फिर अनाज कित्थों पैदा होएगा? अनाज फैक्ट्री ने पैदा नहीं करना, अनाज कंप्यूटर ने पैदा नहीं करना, अनाज एक्सप्रैस वे ने पैदा करना, अनाज तो इस जमीन ने पैदा करना है। जिहड़ी जमीन हथियाने जिहड़ा कारपोरेट सैक्टर है वह तरलो मच्छी होया, इसलिए इस धरती और जमीन की राखी करो। जे रहूगी नहीं तो बहुत कुछ बर्बाद होएगा, साडे देश की आर्थिकता बर्बाद होएगी जिहड़ी पहला भी बर्बाद हुई है। मोदी ने ऐसा कोई खेतर अज तक छड्डिया नहीं जिहड़ा उन्हां दी झोली नहीं पाया। आ एयर इंडिया सब तो वड्डा जिहड़ी बहुत वड्डी एयरलाइन है, इहदा भी प्राइवेट होना तय है, बड़ी जल्दी हो जानी है। रेलवे बहुत वड्डा खेतर है जिहड़ा सरकार का अद्धा बजट है, रेलवे का बजट होंदा है। 2023 तक सारी रेलवे निजी हत्थां च देनी है तो फिर देखो देश च बचेगा की? कोई खेतर नहीं बचना है। इको ही खेतीबाड़ी सी जिस दे उपर सारा देश का कारोबार आर्थिकता खड़ी सी, ये खेतीबाड़ी का भी निजीकरण करके मुठ्ठी पर घराणे नूं सौंपण लग्या होया है। इस दे खिलाफ देश च लड़ाई है। सो आपां डटे होए हाँ, 26 मार्च नूं भारत बंद कीता है और भारतीय जनता पार्टी ने एक बड़ा सबक मिलिया सारे देश के दे अंदर। जे पछमी बंगाल दे विच मूँह दी खाणी पै रही है, बाकी सूबों दी जिथे जाणगे उत्थे भी मूँह दी खाणी पैनी है। अज ओह प्रधानमंत्री मोदी जिहड़ा बहुत जुमले तरह तरह दीआं गल्लां करदा सी, अज सारा झूठ साबित हो गया। कोई उहनूं सुणन नूं तैयार नहीं, सारे कहिंदे ने झूठा प्रधानमंत्री है, इतिहास भी झूठा पेश करदा, गल्लां भी झूठियां पेश करदा। अज एक्सपोजर हो रहा है, बाहर देशां नूं तां कोई बढ़न नहीं दिंदा। प्रधानमंत्री तुसीं देखो पिछले 6 सालां दे विच जिन्ने विदेशों के दौरे ने साडे देश दे दौरे घट ने। प्रैस का यह भी कहना शुरू कर दिता सी कि प्रधानमंत्री घट है, विदेश मंत्री ज़्यादा है। विदेश मंत्री बाहर जाता नहीं सी, प्रधानमंत्री हर रोज़ जाता सी बाहर, पर अज प्रधानमंत्री बाहर क्यों नहीं जाता? अज कनेडा च भी लोग बैठे ने मुजाहरे करन दे लई, जावे काले झंडे लैके इहनू दिखाणगे, घेरनगे। इंग्लैंड च भी बैठे ने, अमेरिका च भी बैठे ने। सारां दी सरकारां ने कहा कि तुसीं बहुत वड्डा धक्का अपने देश के किसानों नाल ऐसे काले कानून बना के कर रहे हो और बहुत वड्डी मनुखी अधिकारों की उलंघना नाल उन्होंने कहा कि तुसीं रिप्रैशन करके जबर करके किसानों के परचे दर्ज करके बेदोषों को जेलों में डक के सड़कां रोक के बैरीकेड लगा के इंटरनेट बंद करके सरिए कढ के इहदा मायना की है? इत्थे कित्थे कानून की प्रक्रिया, कित्थे कानून है, कित्थे जमहूरीयत है? सारिया चीज़ों की धज्जियां वह सरकार उड़ा रही है जिहड़ी अपने आप नूं बहुत नंबर दो दी जमहूरीयत सारे वर्ल्ड दे विच कहिंदी है। अज उह सरकार ने बीजेपी ने सारिया चीज़ों का घाण किया, धज्जियां उड़ा दित्तियां ने। अज लड़ाई सारे देश दे विच बहुत बलवान और बहुत तकड़ी हो रही है। तुसीं शुरू किया पंजाब तो लगी हुई चंग्याड़ी सारे देश दे विच हर रोज़ भांबड़ बनती जा रही है और एक दिन दूर नहीं जदों बीजेपी दी जड़ां इस जमीन चो पुटनी है और जिहड़ा खेती कानून है, MSP दे उपर कानून है, वह सारा ये सरकारां नूं बनाना नहीं रद्द करना पएगा। रद्द ओह करी बैठे है पर शर्म आउंदी है मोदी नूं। वह कहिंदा अज तक जिन्ने मैं कानून बनाए किसी ने वंगारिया नहीं, ना मैं वापस लिया। ये बनता कहिंदे बहुत माड़ा गया, बड़ा गलत बन गया। नरेंद्र तोमर जिहड़ा खेतीबाड़ी मंत्री है सानूं गलबात दौरान भी कहिंदा सी कि कानूनों में तो कमी तो रह गई है, गलत तो बन गए, इनको ठीक कर देते हैं। जे कमी रह गई है तो ठीक ना करो, इन्हों बदल दो, लोगों को विश्वास चलो। जे लोग चाहते ने, किसान चाहते ने कि साडा कानूनों भला होंगे तो कानून बना दो, जे गलत बने तो रद्द कर दो। अज भी तोमर जी ने बयान दिता है कि हम तो गलबात के लिए तैयार हैं, तो असी कदों इनकार किया? जो भी सानू बुलाया अज तक गलबात लिए गए हाँ। प्रधानमंत्री जी भी कहिंदे ने फोन कॉल की दूरी ते ने, पर बुलावे दा सही कोई? बिना बुलाया कोई नहीं जांदा। जदों बुलाण के तां ठोक के थोड़े सारे आगू, जिवें पहला सारे ने गल रखी है कि तिन्ने कानून रद्द करो, इन्हां नूं काले कानून है, इन्हां नूं कोई नहीं देश दे विच मनदा। वह समा बहुत पहला सी जदों अंदोलन पंजाब दे विच सी कि कदे कोई होर भी कोई गल हो सकती है, पर अज जिहड़ी मूवमेंट है वह बहुत अगे चली गई, देश की मूवमेंट बन गई, विदेशों की मूवमेंट बन गई। अज कोई एक भी व्यक्ति किसान होवे, मजदूर होवे, साडियां भैणां होण, कोई पिछे हटण नूं तैयार नहीं, क्योंकि गल स्पष्ट है
जे कानून रहिंदे ने किते ना किते तां तुहाडे उप्पर जिहड़ा हमला है उहदी तलवार जिहड़ी हमेशा लटकदी रहिणी है और इह सरकारां ने हमेशा इसका फायदा उठा के होर माड़े कानून बनाउणे ने होर गलत नीतियां लैके आउणी है। अज मौका है, सरकार कटहरे दे विच फसी हुई है, एक एक करके बीजेपी जिहड़ी सारे देश दे विच आइसोलेट हो रही है, सारे देश दे विच जिहड़ी लोक राय है वह भारतीय जनता पार्टी और नरेंद्र मोदी के खिलाफ बिल्ड हो गई है और इहदा खमियाजा इसनूं 2024 दी चोणां च भुगतना पैणा है। जे यह अंदोलन होर लंबा चलता रहा, कई बार कह दें जी अंदोलन बड़ा लंबा है, कोई गलबात नहीं हो रही, साडा कोई नुकसान नहीं हो रहा, जिन्ना अंदोलन लंबा है उन्नी साडी प्राप्ति है। जे अंदोलन 3-4 महीने पहला खत्म हुंदा तां अंदोलन केवल पंजाब दे विच सी, आपां अगे वधे हरियाणे दे विच आ गए, होर बैठे यूपी राजस्थान चले गए, होर लंबा बैठे तां दक्षण भारत तक अंदोलन ने दस्तक दे दित्ती है। इसलिए जिन्ना जिन्ना अंदोलन लंबा होएगा लोगों लामबंदी होनी है, देश के हर महल हर घर तक अंदोलन अपनी दस्तक अपना जो सुनेहा पहुँचाएगा और सरकार है जी एक एक करके लोगों के आइसोलेट होंगी जाएगी, निखड़ती जाएगी, ये इस अंदोलन की प्राप्ति है। मैं थोड़ा समा कुछ ज़्यादा लिया, इसी तकड़े हो डटो, जिहड़ा कणक की वाढ़ियाँ 5-10 दे विच लंघ जानी है, बड़े सोहने किसानों ने फैसले किए हुए हैं कि मोर्चों के उपर भी डटो, अपने काम भी करो, वारियां बन के बैठे रहो और ज्यों ही 15 अप्रैल तो बाद यह साडा काम खत्म हो जाता है तो भीड़ा लाइए दोबारा ना मोर्चों के उपर और सरकार को मजबूर करिए कि बिना देरी गलबात लई नहीं, हुण गलबात का कोई स्कोप नहीं, गलबात दे विच असीं दलील दे चुके हाँ, हुण तां उधरों ही लाउण आउणा बाकी है कि जिस तरह मन की बात है और है उस दे विच लाउण आउणा बाकी है कि खेती कानून रद्द ने और MSP दा जिहड़ा गरंटी कानून दी बना दित्ती गई है, हुण तां इह ऐलान आएगा तो ही ये मोर्चे इत्थों हिलणगे, नहीं तो मोर्चे जिहड़े लगातार जारी रहणगे और सरकार के खिलाफ किसान इस तरह ही सारे मोर्चों के उपर डटे रहणगे। थोड़ा बहुत बहुत धन्यवाद, वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।